सिंध मुंहिंजी जिंद, सिंध मुंहिंजी जिंद आ, सिंध मुंहिंजी जिंद। ऐ सिंध तुंहिंजी वहदत जो कसम, ए सिंध तुंहिंजी वहदत जो कसम, ऐ माओ तुंहिंजी मोहब्बत जो कसम, ए मां तुंहिंजी मोहब्बत जो कसम, मुंहिंजो अव्वल आख़िर हिकु ई अज़म, मुंहिंजो अव्वल आख़िर हिकु ई अज़म। सिंध मुंहिंजी जिंद, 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 सिंध मुंहिंजी जिंद आ, सिंध मुंहिंजी जिंद। असां लाल सचल जा। अस्सलाम दोस्तों, ही आहे जूअर। हे तमामु सिंध जी बहितरीन फ़सुल आहे। हीअ जेके आहे घटि मिक़दार में हिते मिले थी, छो त हिन जी जेको आहे उपत हिते एतिरी न आहे। बाक़ी हीअ तमामु बहितरीन फ़सुल आहे। हिन में जेको ख़र्चु आहे उहो घटि तादाद में कयो वेंदो आहे। सिर्फ़ु हिनखे हिकु हर ॾींहुं हिन खां अलावा हिनखे हफ़्ते हफ़्ते पाणी ॾियणो पवंदो आहे। ॿियो हिनजो को बि ख़र्चु न आहे। ऐं हे कलर खां बचियलु आहे, स्प्रे खां बचियलु आहे। हिनखे न को स्प्रे तव्हां आणे सघो था, न को तव्हां कलर। सिर्फ़ु हिन जी जेका आहे खुराक उहो पाणी आहे ऐं ॿियो हिन खां सवाइ कुझु बि न आहे। त मां तव्हां सभी दोस्तनि खे चवंदुमि त बराए महिरबानी अहिड़ा फ़सुल कयो जेके माना ज़हर खां बचा हुजनि। कणिक में ॾिसो था अॼुकल्ह ज़हरी ज़हर विधो वञे थो। कणिक पुटे थी, स्प्रे कणिक पोखण खां कलर हे हो। ऐं हिन में को बि कलर जेको आहे कहिड़े बि क़िस्म जो न आहे विधो वेंदो। सिर्फ़ु हे जो हिन सिर्फ़ु हिननि जी खुराक आहे उहो पाणी पाणी आहे, बसि हिन जी ॿियो कुझु बि न आहे। ऐं हे तमामु सवलो फ़सुल आहे। जंहिंमहिल पची तयारु थिए थी, पोइ माना हिनखे त्रेश जे ज़रिए हिन जो हान कढी वञे थो। भाई जेके हेठि हुनजो पुपो बचे थो या कानू बचे थो, उहो माना उहो माल खे माण्हू कुतर करे ॾेई सघे थो। नाज़रीन, हीअ बहितरीनु फ़सुल आहे। जेको आहे तमामु मज़बूत आहे। हिन ते माण्हू 8 वेहनि 10 वेहनि, हिन माना हिन ते को बि असरु न आहे पवंदो। त तव्हां मां हिन ते घणा ॼणा वेही ईंदा आहियो? माना हीअ किरंदी न? अच्छा, माना हीअ जेको आहे मींहुं उठो आहे। मींहं खां पोइ जेकी खजिनि जी हालत आहे तव्हांजे साम्हूं आहे। हे मींहुं असण खां पोइ जेकी आहे खजी जी हालत बची आहे। मींहुं असण खां पोइ छा थींदो आहे हारियुनि जो? दोस्त अची वियो मुस्तफ़ा। मां कटा रखो। हे डंग बिड़े खाऊं। खड़ी ना घर खड़ी ना। हाँ, रखो वाटर में पानी भरा है मुझे। तो दोस्तों, ही आहे खजी जो फज़ुल। अगर ही जंहिं महिल पची पींदो आहे त अगर हिन बारिश पवंदी आहे त ही चकना चूर थींदो आहे। ऐं हिन बारिश पवण खां पोइ हे कंहिं बि कम जी न रहंदी। अगर माण्हू खे एहतियात करणु खपे त हे बारिश खां अॻे अॻु कटी वञे, पर बारिश जंहिं महिल ओच अची वेंदी आहे, हिन जे मथां पवंदी आहे त ईअं सम्झ हारियुनि लाइ कुराम मची वेंदो आहे। अगरि जंहिंजे बाग़ खे आंदा ग़रीबनि लाइ ज़ुल्म हूंदो जो कि तव्हां हेठि किरी रहियो त माना किथे किरी ॾोको महसूसु न आहे। सॼी माना खट या
जा किनी खे त चवंदा त सॼी उहा थी वई आहे। हिनमहिल जेके हारी वीचारा सभु परेशान लॻा पिया आहिनि।